जय जोहार संगवारी हो, तो आप मन के स्वागत है एक बार फिर से अपन यूट्यूब चैनल में। तो आप मन सब कैसे हो? आप मन बने बने हो ना? मैं तो एकदम मस्त हूँ। तो आज हमर इहाँ ना बड़ी बनाही, मतलब कल बनाही बड़ी। तो आज ओकर लिए ना रखिया ला, कोहड़ा ला करोवत हवय ऊपर में, है ना दीदी मन। अभी दोपहर के टाइम में हमन खाना पीना के होइस हवय दोपहर के, तो अभी सबको सब ना छत में जाके हमन कोहड़ा ला करोबो। तो आप मन बने रहो मोर ब्लॉग में और देखो कि हमन अउ का का होही तेला और कैसे कैसे हमन बड़ी बनाबो तेला, है ना। तो फिर ठीक है, मैं आप मन ला भी छत में लेके जात हूँ और देखो कि वहाँ पे का का होवत तेला, है ना। तो संगवारी हो, ये देखो, एक ठा कोहड़ा के ना ओकर संगवारी नहीं है, जोड़ा नहीं है, तो ओकर बदला में हमन काटत हन टमाटर। ये दे, हमन तो इसने होथे, आप मन ऐसे करथव कि नहीं, आप मन कमेंट करके बताओ, है ना। ये दे, येला भी दीदी मन धोवत हवे, ये देखो, है ना, छोटे से। हमर इहाँ ना, ये वाला हा और ये वाला हा फले रहिस हवय, ये बाकी मन मामा यहाँ के, है ना, मामा यहाँ के, बड़े मम्मी यहाँ के, बड़े अम्मा है, बड़े मम्मी यहाँ उनके, बड़े मम्मी यहाँ के, और छोटे छोटे मन घर के। और वो टमाटर है, ओकर जोड़ा है। तो अब एती हमन के करोना स्टार्ट हो गए हवय। ये देखो, एती भांची है, अपन कोहड़ा करोत हवय। एती दीदी भी हवय, एती छोटे भांची है भी, एती दीदी ये दे करोत हवय। और एक बीज के ना हमन बिजौरी बनाबो। ये दे, ये साइड भी हवय, है ना, एमा हमन रखत हवन, ये दे, ये डब्बा में ऐसे मतलब झनाही है। और एती हमन के चलत हे अभी कोरई वाला काम छत में। ये देखो संगवारी हो, हमन के छत में आ हे कबूतर, परेवा, जेला बोलथे, परेवा बोलथे, रेंगत हवे। तो ये देखो संगवारी हो, मोर ह लास्ट बचे हवय, माने कि आधा मोर कोर्रा गे हवय। एती भांची कोर्रत हे, एती बड़े भांची कोर्रत हे, एती दीदी कोर्रत हे, ये दादू भी कोर्रत हे, समीर। हाँ। और वो साइड ये दीदी के भी अभी चलत हे। ये दे हमन के अतना कन हो गए हे। और ये बिजौरी के बीज ये दे, है ना? बस ओला अभी बहुत टाइम हवय, बहुत टाइम। तो संगवारी हो, ये देखो, मोला भी छेरछेरा देवत हे अभी, कल के ला आज, है ना? Dairy milk seal chocolate. Thank you, thank you. नहीं, बहुत बहुत धन्यवाद। हाँ, फ्रिज में डाल दो जी, ये बाद में खाबो। ये देखो संगवारी हो, अत्ता बचे हे मोर करोए बर। ये दे, माँ भी ऐसे करोवत हे, है ना? ये दीदी के भी करो डाले हवय। ये दे, मैं करो के खाली कर रही, दीदी थोड़ा सा और करो इस तरह। और बड़े दीदी काम से कहीं चल दे हवय, वो भी आही कुछ देर में। ये देखो संगवारी हो, मोर भांचा खिलवाड़ी खेलत हे जगह, है ना। तो संगवारी हो, यहाँ पे दीदी बनाए हे मुरकू, है ना। आज सुबह कन बनाइस हे एला दीदी ह, अभी सूखे नहीं है एकदम से ह। भांची, का सब्जी बनात हो? आलू और राहेर। हैं, बस। ये देखा संगवारी हो, आजकल ये मन मोला किचन से रिटायर हो जाओ बोलत हे, और ये मन एती बनात हवय अपन अपन मन के सब्जी। एती छोटे भांची आलू राहेर बनात हे, अब एती पता नहीं काय बनाही, त एती छोटे बड़े भांची मेथी वेथी लाने हे, है ना? आलू। का बनाही भांची, बड़े भांची ह? आलू, सेमी, राहेर। हैं, दोनों को यही बना, सेम सेम सब्जी तो हो गए, कुछ अलग अलग बनाओ ना। आलू अउ मैं राहेर बना रही। हैं। वो ये तो मैं धो डाले। ये देखो संगवारी हो, ये मन के का का हवय, ते आलू कटाए हे, एक ठीक के सेमी हे, ते एक ठीक के आलू राहेर एके में हवय। हैं, कैसे कैसे बना हो? एके में बना हो? ये देखो कति के भांची में राहेर डालने वाला है। ये दोनों और ये एक ही में बनी है ना, ये अलग से बनी है। एक में डाल के बना दो ना जी, काय हाँ, एक करत रही है। अपन अपन बना है। तो कौन कौन ला खा दो है? सब झन। सब झन। एहे म रख के धोवा ना, ये कुछ एहे म रख के धोवा, तब धुलही हो। तो संगवारी हो, येला आज दीदी बनाइस हवय ना, सुबह टाइम ते सूख गे हवय, तो एला मैं छान के देखत हूँ कि यह बढ़िया बने धन नहीं, है ना? एमे ये देखो, ये दे अच्छा से छना गे हे ना, बढ़िया सूख गे हवय। तो संगवारी हो, ये देखो, येला ना बड़े वाले बहिनी बनाए हे, मतलब बड़े भांची, और येला छोटे भांची बनाए हेवय, है ना? देखो कतना टेस्टी टेस्टी यम्मी यम्मी सब्जी बनाए हे भांची मन। अउ मैं पापा ले ला देखो सब्जी ला। तो आज मैं किचन से रिटायर हो गए हूँ, है ना? आज भांची मन बनाइस सब्जी, अब मोर पति देव ती बनात हे ऑमलेट, ये दे मोर लिए, है ना? हाँ, चलो, अच्छा चीज होइस, मतलब ये अभी बनात हे ते मोर लिए ऑमलेट पलटा। बन गे? ना। मिठाही? पता नहीं, अब टेस्ट करके बताबे। मिठाही तो बढ़िया। मामी, मम्मा के हाथ के ऑमलेट समझ। तो का समझ? मजा नहीं आया। तो संगवारी हो, ये दे दाल, एला माँ ह धोए हवय, एक बाल्टा हवय, ए ह भी जाही पिसाए। सुबह सुबह माँ ह धोइस हे 4 बजे उठ के। ये देखो। भाई हो, टमाटर भूंजत हे मामी हा। तो संगवारी हो, मैं ना सुबह सुबह एला दीदी जलाए हे गोरसी ला आगी, तो मैं टमाटर भूंजत हूँ। अभी मैं भात बनाहूँ, अभी हमर यहाँ उसना के भात बनही। ये देखो, अभी मैं चावल ला करत हूँ साफ, एला मोल धो। ये चटनी खाबो, है ना, आज भात साग बनही, भात अउ चटनी बनही, टमाटर चटनी, पताल के चटनी, सिलबट्टे में पिसिया है बढ़िया। ये देखो संगवारी हो, ये दाल ला धोए हे ना, तो ये एकर छिलका हे चुनी, एला हमन धोइस हे माँ हा, एला सुखाबो और एकर हमन ना बनाबो अंगाकर रोटी, है ना, पनपुरवा, तो एमे डालबो चुनी के रोटी। एती खाना के चलत हे मन के, भांचा भांची बैठ गे हे, है ना, भात और चटनी के पिकनिक चलत हे आज। ओती पापा खात हे। बिल्ली ला, बिल्ली ला देखा, बिल्ली ला। हो जाही। एती दीदी भी निकालत हे चावल। एती हमन के पीठी सना गे हवय। ये देखो माँ दीदी मन सानिस हे। देखो बढ़िया धूप खिले हुए हवय, है ना। वो साइड भी साक्षी मन यहाँ बनत हे बड़ी, उहू मन बड़ी बनात हव। तो हमन के बड़ी बनाई स्टार्ट हो गए हवय। ये देखो, है ना, दीदी बनात हे ती बड़ी। तो संगवारी हो, ये देखो, महू बनात हूँ बड़ी। अतना मैं बनाई हूँ, उतना दीदी मामन बनाई हे। बढ़िया बनात हे मोर से बड़ी। कमेंट करके बताओ। झूठ बोलत हे तो अभी ये वीडियो बनाए बना, वो पकड़िस हे। तो संगवारी हो, हमन के बड़ी ह बन गे हवय। ये देखो, है ना, कतना मस्त दिखत हवय। ये दे, और एती हमन थोड़ा सा बिजौरी बनाए हन दीदी हमर करके। ये ह बिजौरी है, है ना। हमर यहाँ तिल रहिस नहीं है, तो हमन बिना तिल के बनाए हन एला ऐसी। और ये थोड़ा सा दाल हवय एती, त माँ ह ना कोचई ला लात हे, ओला एमा डाल के बनाही ओहा कोचई बड़ी। ये कोचई बड़ी बनही वाला है, ये बिजौरी। और एती, और ये मुरकू हा सुखा गे हे, हल्का से बचे हे, तेला ऐसे पर्रा में रख दे हे। तो संगवारी हो, ये देखो, एला माँ ह बनइस हवय कोचई के बड़ी, है ना। एला कोचई ला माँ ह, घर के, तो एला माँ ह ना खन के लइस हवय, फिर धो के ओला परोइस हे, फिर एला दाल म सान के एला बनइस हवय। ये दे कोचई बड़ी, एती हमन बना रहे हन बिजौरी, एती चुनी ला सुखोए हवय, है ना। तो संगवारी हो, आप मन ला मोर आज के व्लॉग कैसे लगिस, है ना, आप मन मोला कमेंट करके बताहो। और पसंद आइस होही तो प्लीज लाइक कर दिहो। और जे मन नया होहू, ते मन मोर चैनल ला सब्सक्राइब कर दिहा संगवारी हो, है ना। तो फिर आज के व्लॉग में इतना ही, मिलथन अब हमन अपन नेक्स्ट व्लॉग में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय।